हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आईआईटी मद्रास अपन देश के सबला श्रेष्ठ शिक्षण संस्थान घोषित। बालासोर रेल हादसा के जांच सीबीआई शुरू कैलक। सुल्तानगंज अगुवानी पुल ध्वस्त होवे के बाद इंजीनियर और अधिकारी हो गलन फरार। माफिया मुख्तार अंसारी के अवधेश राय हत्याकांड में मिलल उम्र कैद के सजाए। बालासोर रेल हादसा में बिहार के मरे वालन के संख्या 38 तक पहुंच गलक त अभियो कुछ लोग हथ लापता। दमोह में गंगा जमुना स्कूल में 3 गो शिक्षक के धर्मांतरण करावल गए, साथे साथे स्कूल में मस्जिद बनावल जा रहा हल। लइकन के इस्लाम के दिल जहाल शिक्षा। मणिपुर में हिंसा रुके के नाम न ले रहा है। फिर से भड़कल हिंसा 100 घर में लगा देवल गेल आग। एमएलसी राधा चरण के साथे कैकन गो बालू माफिया के ठिकाना पर ईडी मारल छापा। महाभारत के शकुनी गुफी पेंटल न रहलन, उनकर 79 बच्छर के उम्र में होए निधन। रूस यूक्रेन पर कर रहा है ताबड़तोड़ हमला। रूस डैम बम के कैलक है यूक्रेन पर प्रयोग। अमेरिका से जेट इंजन करार के तैयारी पूरा हो गया। भारत नेपाल के बीच सुलझावल जाए सीमा विवाद। गया जी हवाई अड्डा से कल से शुरू हुए हज यात्री सभा के यात्रा। गया जी से 4000 हज यात्री के जाए के है उम्मीद। वन विभाग ब्रह्मजोनी पहाड़ पर स्मृति वन वाटिका के कैलक है शुभारंभ। डिलीवरी से पहले चेरकी डीह में पुलिस पकड़ल दारू के बड़गर खेप। और अब कुछ खेल के समाचार। कल से भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए वर्ल्ड टेस्ट चैंपियन। ब्रिजभूषण के लोग झूठ मूठ लगा रहलन है आरोप। ऐसे साक्षी पुनिया और फोगाट अपन अपन काम पर लौट अलन है, बाकी आंदोलन है जारी। महिला जूनियर एशिया कप में भारत मलेशिया के 2-1 से हरा दिला। ओन्स जेवूर और माइया फ्रेंच ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंच के बनौलन रिकॉर्ड। चली चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।